सर तो एक तरह ऐसी सरकार कह रही हमने नहीं बनाया नेवी ने बनाया और नेवी तरफ ऐसी बयान आया आपको लग रहा है कि ज्वाइन जब की देखरेख करने की जिम्मेदारी राज्य सरकार की परंतु जावेद ने और उन्होंने तो कहा भी किसी का स्टेटस रहना ना हो तो वहां से सकती जाने दी है यह तो प्रधानांची दुष्टता तो आ गए हैं अलग है सही ये एक बात तो सामने लेकर आ रही है मतलब तुम तो संबंध पण जेजे का पापा आपकी जेजे रुंडल जेजे स्कूल ऑफ आर्ट्स से परमिशन जो है वो लेनी पड़ती है कोई भी अगर तुगलाव उड़ाना है तो लेकिन इस मामले में देखा गया है कि उसकी इजाजत जो है वो नहीं ली गई थी ना ना पंडित विंध्य ऑफ प्लीज ना ठीक है आपने जो सवाल किया है बराबर है जब खुद नरेंद्र मोदी जी देश के डिफेंस मिनिस्टर मुख्यमंत्री वहाँ उस प्रतिमा का अनावरण करने जा रहे उसकी जो पूरी प्रोसीजर होती है, है जो सांस्कृतिक संचालन जो होता है उन्हें उस प्रतिमा को क्वालिटी को सबको सर्टिफाइड किए बगैर वो बधानमंत्री भी नहीं आना चाहिए तो मुख्यमंत्री जाना चाहिए लेकिन चुनाव को मुद्दे नजर रखकर हमें शिव है ये दिखाने की कोशिश कर रही है जैसे उद्धव कहते हैं कि ये शिव द्रोही है तो ये शिव द्रोही लोग जो है जैसे एक तो महामहिम हमारे राज्य के एक ईडी के चक्कर में फंसे हुए हैं उन्हें तो जिरे टोप जी महाराज का वो मोदी के सर पे इसका मतलब है कि ये शिवाजी महाराज की तुलना नरेंद्र मोदी से कर हमारे महाराष्ट्र की जनता का आह्वान करने का अधिकार ये बीजेपी को को साथियों किसने दिया है और कल जो घटना है मुख्यमंत्री कहते हैं कि मैं इससे बड़ा बना दूंगा अरे जो पाप तुमने किया है वो पाप क्यों छुपा रहे हो तुम कभी शको आज महाराष्ट्र में तुमने रस्ते के लिए जितने पैसे खर्चे करे महाराज को चलने के लिए रास्ते नहीं कटे कर सकते मंजे लोग कोर्ट में जा रहे हैं इनके विरोध में लेकिन ये कमीशन को सरकार को महाराज के, अब अकल आएगी और जनता में गुस्सा है और आपने देखा होगा कि हम जब सभी लोग आज हमारी बच्चियां सुरक्षित स्कूल में नहीं और ये लोगों ने एक नया नियम निकाला है कि 7 बजे के बाद लड़कियां बाहर निकलेंगे यानी क्या हो रहा है महाराज और छत्रपति शिवाजी महाराज के महाराज में हमारी महिलाएं हमारी बहनें हमारी बच्चियां सुरक्षित नहीं है और ये सरकार के गलतियों के वजह से सरकार की गलत नीतियों के वजह से और विशेष करके जो डीजी रैंक के अधिकारी इसने राशि शुक्ला को बिठाया है वो अधिकारी अहता वही उसको ही वो पोस्ट के तो ऊपर बिठाया तो उसके बल से आधार पर उसको बिठाया क्यों एक एक्सटेंशन दो साल का दिया का जवाब भी देना पड़े और उनका कंट्रोल नहीं है पूरी वो पूर डीजी लक्ष्मी शुक्ला पूरी राजनीति वहां करती है बीजेपी का आरएसएस का वहां पर एजेंडा चलाती है और इस वजह से आज महाराष्ट्र की जो रोज अपमान महाराष्ट्र को आ, पूरे देश में उठना पड़ रहा है उसका रीजन ही है सरकार और सरकार की पॉलिसी और पुलिस में जमाए लोगों लो ने बिठा है उनका आ, सब बाप है इसलिए महाराष्ट्र आज सतर्क हो गया है। हम लोगों ने एक रील भी हमने बनाई है और वो रील क्या चार। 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 थोड़ा भारती थोड़ा भारतीय ऐतजनी पहले बोला शायदी जनेता ने उसको ताजस्पलकी बनाये महाराज आपके सोशिया बोलता है आप इन तुमसा कुतरा जा बातें नेते भरों या जा बरोसा टाकला पर यदि कभी शंसाजी नारका कॉन्ट्रैक्टर जा क्लाउ महाराज सुन सर ना होगे उनसा ते किना भी लोग का कुछ जा सोपत ही नींद जाती खाटसरा महाराज खाटसर

महाराज सिमेंट बते चाल असो चालत नाही काम करणार आहे चालता तिमानासारं पाहिजे याचा आपला सेट पडला तुमचा लोक कलाकारी बिचारांना पायदरीत ढोवण्याने ठाब्रात गिरा देखो तो की सगळी फक्त तुमचा नावाचा जय घोष केला महाराज या तक कधीही महाराजांच्या विचारांची तत्वज्ञांची आणि कार्याची कदरच होती त्यामुळेच याने शिदयांचा पुढे अशी शिष्य बसत तो महर्षी चरणाबा राजकीय भोळी भाजाची आहे दुसरे काही नाही बड माफ करा महाराजा गत्तारात ना बोल खाला मी चुकलो आम्ही काही काही बोकळ अजिंदाच लो एखादा तुझी शपथ केव्हा सुखना नाही तुमच्या सोबत गत्तारीकरणाचा शेवट करेपर्यंत आपली शांतता तुटायला नाही tạmना सत्ता सत्ता स्वतः स्वतः बोलले पण ही जीने काय मुद्देवर सियासत रासले हो नक्कीच ब्रिटिशो जो कहा एक तारीख को एक एक तारीख को आपने वो अटैक कर रहे हैं कि आप लोग राजनीति कर रहे हैं जानबूझ के इस पूरे मामले को लेकर पॉलिटिसाइज करने की कोशिश एमवीए कर रहे हैं में मैं चाहता था कि यह हो जाए कि अच्छे से एंड प्लीज फ्रेंड्स टेल यू अदर सेंटर अदर सेंटर के के से जरूरी है करना और ये अच्छा टीचर सो दिस फील लाइक दैट इज कंसोलेंट दैट टीचर सो वी कैन मेक अ रेगुलर चैलेंज का तो ले डिस्कस करने के लिए के टीचर आज

उद्धव गुन्हा दाखल होऊन सुद्धा पराग आपल्या किंवा चेतन पाटील असेल हे अजूनही फरार आहेत पोलिसांना ते सापडत नाहीत अशाच पद्धतीनं मागे सुद्धा यावेळेस काही अॅक्सिडेंटची प्रकरणं घडलेली होती त्यावेळेस गुन्हेगार हे फरार होतात आणि सगळं वातावरण शांत झाल्यानंतर त्यांना समोर आणलं जर का गुन्हा म्हणून पकडला तर तुम्ही गुन्हा दाखल करणार आहात असं सरकार म्हणते याचा अर्थ गुन्हा घडलेला आहे हे सरकारला मान्य आहे मग गुन्हेगार बोल काही प्रधानमंत्री आले आणि त्यांच्या हस्ते अनावरण झालं प्रधान मार्गदर्शन सुद्धा त्याच्यात संबंध आला आणि तो, तो येण्याच्या साठी जो काही कार्यक्रम केला होता तो, तो पुरेसा बोलताय आता याच्यामध्ये मला वाटतं की नौदल एवढं आपलं कोकण आहे का की त्यांना त्या नौदल म्हटल्यानंतर ते समुद्रातल्या त्या तुम्हालाशी खेळत असतात तिथल्या संकटाचा सामना करतात आणि देशाला वाचवतात आता ही जबाबदारी नौदलावरती टाकून हे मोकळे होणार आहेत का पण नौदला सुद्धा याची कल्पना नव्हती का की किती वेगाने माहिती आहे की उघड उघड जेव्हा निवडणुका केंद्रावर होत्या कोकण जिंकायचं महाराष्ट्र जिंकायचा म्हणून मोदींनी घाई गाईन तो कार्यक्रम दिला आणि शिल्पकारांची जी काही बाजू आलेली आहे त्याच्यात त्याने म्हटले की त्याला ठराविक दिवसात तो पुतळा करण्याची जबरदस्ती करण्यात आली मुलामध्ये आणखी एक माहिती आली की तो तो शिल्पकार होता तो जे चोवीस पंचवीस वर्षाचा अंदाज घ्यायला पाहिजे लाटांचा अंदाज घ्यायला पाहिजे ज्याप्रमाणे तिथे, तिथे सिंधुदुर्ग किल्ला हा तीनशे चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला तो आज सुद्धा व्यवस्थित आहे तर हे तंत्रज्ञान तेव्हा एवढं प्रगत होत तर आता

हे पाप जे आहे पाप उघड झालंच पाहिजे आणि ते उघड झाले उघड झाले म्हणजे ज्या पद्धतीने बदलापूरचा बदलापूरची घटना असेल तर आता जर मला नाना सांगत होते की सरकारी वकिलांनी वेगळीच भूमिका मांडली आहे तर ह्या म्हणजे कायदा सक्षम आहे पण कायदा राबवणारी यंत्रणा तिच्यावरती दबाव येत असेल तर दबाव आणणारे आणि त्या दबावाला बळी पडणार हे दोघेही गुन्हेगार आहेत जी

सारे जो हमारे साथी अन्य पक्ष है उनको तो, सारे शिवप्रेमी और सारी पार्टियों के जो शीर्ष नेता है कार्यकर्ता जिनके दिल में शिवाजी महाराज है तो सारे आने वाले एक तारीख यानी रविवार को स्मारक वहाँ इकट्ठा हो जाएंगे हम जिन्होंने मुंबई के लिए बलिदान दिया है उनको वंदन कर हम गेटवे ऑफ इंडिया की तरफ जहां पर हमारे छत्रपति शिवाजी महाराज जी का एक आ, महामंडळ केले सरकार की प्रतिमा मराठी मध्ये सांगित की त्यांना जोडे मारत आले मुद्दा त्याच्यामध्ये सरकारची द्रोही आणि शिवद्रोही प्रतिमा ही अधिक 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 उघड होत चाललेली आहे याला महाराष्ट्राबद्दल प्रेम नाही छत्रपतींबद्दल आदर नाही मगाशी जो मी उल्लेख केला होता कोश्यारीचा त्यांनी त्यावेळेला अपमान केला होता आम्ही मोर्चा काढला होता तरी देखील केंद्र सरकारने हलवलं नव्हतं म्हणजे यांच्यात हा शिवद्रोहासून बनलेला आहे आणि तो शिवद्रोह महाराष्ट्र सहन करणार नाही पण फरार आज के दिन हमने जो कहना था बंगाल में बीजेपी ने बंद कर दिया है महाराष्ट्र में लोग बंद नहीं कर पाया दोबारा प्रयास घटना के बाद प्रयास का सवाल नहीं है लेकिन जो कानून सबके लिए समान होना चाहिए मोदी जी ने तो कहा था वन नेशन वन इलेक्शन तो क्या महाराष्ट्र नेशन के बाहर है जो जो का जिस तरीके से बीजेपी वहां सड़क पर उतर कर आई है और हमारे यहाँ जो उप मुख्यमंत्री है फडनवीस वो कहते हैं कि उनका हम इस्तीफा मान रहे हैं बंगाल का क्यों अरे भाई आप तो महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री गृह मंत्री है हम बंगाल में रहने वाले नहीं है महाराष्ट्र में है तो बंगाल में बंगाल का बंगाल की सरकार सक्षम है और वहां जिस तरीके से वो आप पुलिस पर हमला कर रहे हैं वैसे तो हमने तो नहीं किया महाराष्ट्र बंद बंगाल बंगालमध्ये जेव्हा भाजप बंद करत आहे बंद ठरतो त्याच्यामध्ये कायदा सगळ्यात सारखा असला पाहिजे आता मी कोर्टाला कोर्टाच्या कारवाईकडे लक्ष देतोय की कोर्ट मग ते बंगालचा असेल किंवा महाराष्ट्राचा असेल ज्यांनी बंद हा बेकायदेशीर ठरवलाय त्या कोर्टाने आता तिथल्या भाजपवती काय कारवाई केली ते आपल्याला दोन दिवसात कळवा लागेल नाही एक तारखेला जो आमचा या सगळ्या चंद्रवंशीवाडी महाराज तो homenagem cha prashnata ami जो मुंबई कार्यक्रम बरोडा आहे या कार्यक्रमाच्या नंतर दोन तारखेपासून महाराष्ट्रामधल्या प्रत्येक गावात